बोल भारत माता की जय हो। हरि बोल। बोल खल्लारी मैया की जय हो। बोल श्री सीताराम जी भगवान के जय हो। बोल गौरी शंकर भगवान के जय हो। अनंत बलवंत हनुमंत लला महाराज के जय हो। श्री राम चरणारविंद श्री भगवत भूषण कलि पावनावतार गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जय हो। बोल गोड़लवाही धाम के जय हो। अतेक बड़े व्यास मंच में विराजित गांव के जम्मो मोर दाई ददा, मोर भाई बहिनी मन ला, संगे संग दूर दराज ले आए जतका कन सगा सोदर, समधी सियान, कका काकी, मामा मामी, फूफू फूफा, जम्मो झन ला मंचित मानस परिवार श्री राम दरबार मानस मंडली ग्राम सीतमखार कोलदा खल्लारी, जिला महासमुंद के डहर ले सादर साष्टांग दंडवत प्रणाम हे ददा। आवो ददा, आप सबला ये व्यास ले मैं ठम्मन दास मानिकपुरे मोर जम्मो टीम के डहर ले सादर ज्योति साउंड सर्विस के जतका झन चलात हे, मोर ददा मन ला पल्लगी करत, संगे संग तुम सबो झन ला गुरतुर भाखा म सकेल के रखइया सग मोर मोसा ला पाँव परत हँव मोसा। कइसे हाथ हंसे? सइघो हमर मौसी घर वाला हे। हाव। त मौसी घर वाला ल मौसा नइ कबे त कइसे बड़े बाबा कहि देबे? हमर मौसा ला पाँव परत मौसा। कहीं कहि देगा मौसा। तोर दाई घलो पाँव परत। ये मौसा हे त ओकर दाई हे। दादी हे। आप सबला पल्लगी करत, संगे संग पान सिंह भैया। हाँ। फुटू वाला कका आय। हाँ। ये दे फुटू। हाँ, हाँ। पाँव परत कका। कका। ए गो। कका, कहीं कहि देगा। राम शंकर बोल दे कहीं। कका। ठीक, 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 ठीक। आवव ददा। कोनो गोस्वामी जी महाराज ला पूछिन, महाराज, हव। अरे जेला दुनिया चलाने वाला भगवान कथे, हव। अरे जेला जगदाधार कथे, जेला जगदीश कथे, जेला प्रेमानंद महाराज कथे, जेला जगदाधार कथे, जेला बिना कारण के दया करने वाला भगवान कथे, अरे वो ऊपर में रहने वाला भगवान खाल्हे में काबर आइस? भुइयां में आइस उहां तक बात ठीक हे महाराज। अरे चाहतिस त कोनो जगह आ जातिस, हव। लेकिन अयोध्या में काबर आइस? अयोध्या में आइस उहां तक बात ठीक हे। कौशल्या के दाई काबर बनाइस? हव। कारण बता महाराज किहिस। कारण बताओ, नोटिस निकालिन। बता किहिस। हव। गोस्वामी जी महाराज कथे, चंडाल हो, अरे भगवान उंकरे बर थोरे आए हे जी। हव। काकर बर आए हे किहिस। दोहा ल देख, 192 नंबर दोहा। गोस्वामी जी महाराज के कलम का लिखिस? गोस्वामी जी महाराज के कलम भगवान शंकर के आदेश। हव। लिखिस का? विप्र धेनु सुर संत हित। हव। लीन मनुज अवतार। जय श्री राम। निज इच्छा निर्मित तनु। जय हो। माया गुण गोपाल। एकर बर भगवान के अवतार होय किहिस कका। हव। संचालक मौसा, एकर बर भगवान के अवतार होय किहिस। फेर पूछिन, कस महाराज, अरे ओकर दाई के पूजा करथे उहां तक बात ठीक हे, ओकर ददा के पूजा करथे उहां तक बात ठीक हे, अरे ओकर टूरा के पूजा करे, का बात हे गा किहिस? अइसे का बात हे? गोस्वामी जी महाराज कथे, चंडाल हो, तोर संकेत कति धान हे? वो गजानन स्वामी ल कथस का किहिस? अरे संसार में सबले पहिली पूजा ओकरे होथे। हव। तोला विश्वास नइ हे, जतके जुवान तोला बेरा म उसर जही, ओतके जुवान ओकर नाव लेके देबे। हव। त ओला फायदा होही। आवव, हमू भगवान गजानन स्वामी ल सुरता करके देखन भाई रे। हव। जय गजानन। 240 किलोमीटर हे कका हमर गाँव इहाँ ले। ओतके धूर ले पार करके आए हन, लेकिन हमला लागत नइ हे भाई उसने। हव। अतके धूर, हाँ, थस काकी। नी लागत त आय, भगवान कसम घरेच में बइठे हन कस लागत हे। जय हो। सब झन हमर घरेच के मन बइठे के सही लागत बड़े ददा। हव। तेकर सेती। हव। चलो भगवान के कथा गाबो। चल। अरे जय जय गणेश हर ले कलेश। अरे काटी जीवन के कलेसा। अरे जय जय गणेश हर ले कलेश। अरे काटी जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय हो। हरि बोल। क्या बात है। भादो जोत अंजोरी निर्मल मूर्ति तोर बैठार के। मूर्ति ल तोर बैठार के, मूर्ति ल तोर बैठार के। अरे मनौती मनौती तोला दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। अरे चरण में जगह धरे तोला। जय हो। दक्षिण देवा, अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय तोर पर्वतिया है महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। क्या बात है! वही तो। बताथे दयालु काबर एक ठन दांत ह खड़िया गे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। पेट मुड़ी तोर हाथी बरोबर, तभो भवन तोर बढ़िया गे। तभो भवन तोर बढ़िया हे, तभो भवन तोर बढ़िया हे। मोर ये अंधियार जीवन ला। कतेला? मोर ये अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय तोर पर्वतिया है दादा महादेवा। जय जय गणेश देवा। जय जय गणेश देवा। क्या बात है! विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। सुन शिशु रुदन परम प्रिय बानी। श्रम ब्रह्मचर्या ई सब रानी। हर्षित जहाँ तहाँ दाई दासे। आनंद मगन सकल पुरवासी। मोर ये अंधियार जीवन ला, मोर ये अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। पाँव परत हों गा मालेकर कका। अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय तोर पर्वतिया है दादा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा, जय जय साईं महाराज की जय हो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो, सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो, सबो झन अपन अपन दुनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो। हाँ। चलो जी, हैं? ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुचरणम्। मंत्रमूलं गुरुवाक्यम् मोक्षमूलं गुरुकृपा। गुरु कृपा। चलो दुर्गा मैया ध्यान लगाओ। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी। कपालिनी। दुर्गा क्षमा शिवा धात्री। स्वाहा स्वधा नमोऽस्तुते। नमोऽस्तुते। जला सको तो दीप जलाओ। अरे दीप जलाओ। दिल जलाना मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ। ये बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं, कुछ नहीं हरि। ये जो कुछ है सब तोर। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। राम नाम को गाइए जो मंगल दातार। दातार। अजि लखन जानकी सहित नित सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सुना भैया, वाह भाई। ये गोदरवाही के सब देवी दाई ददा मन, हाँ। इमन कोन हे तो देवी देवता हे जी। हाँ। इहाँ के जतका दाई ददा मन चमचम ले बइठे हे अउ ये भगवान के कथा ला चेत लगा के सुनाथे। कइसे सुनाथे? चेत लगा के सुनाथे। सुनाथे दादा, सुनाथे। कतको झन बर जगह नी पूरी जीवन, माँ कसम वहाद मुहाटी ठाढ़े ठाढ़े सुनाथे। लेकिन भगवान के कथा ला सुनाथे। वाह भैया। वाह भाई। ते रमायन ला मन लगा के सुने ले अउ पढ़े ले का होथे जी? का जी? मोर दई ददा हो, ये रमायन ला ना मन लगा के सुनबे, अउ मन लगा के पढ़बे ना। वाह भाई। त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने आप कट जाथे। कट जाथे। वो रमायन हाँ। गोदरवाही के पावन भुइयां म होवत हे। हाँ। जे गांव में रमायन होथे ना दई ददा हो, हाँ। वो गांव ह रमायन के होत ले काय बन जाथे? का जी? अयोध्या। सही बात। त हमर गांव गोदरवाही ह रमायन के होत ले काय? अयोध्या। कहाँ जाबे चारों धाम। वाह भाई। गोदरवाही ह तो तीरथ हे जी। तीरथ हे? हाँ। कोन ला? हमन ला। अउ कब के तीरथ हे जानथस? कब के? बिहना कुन के तीरथ हे। हाँ। हाँ। बिहना कुन तीरिस। हाँ। संझा कुन तीरिस। हाँ। अउ यहाँ रात के अउ तीरही। तहन काली अउ तीरही। तो ठेका नी ले। वाह भैया। वाह भाई। हमू मन ला महासमुंद जिला के चितम खर खल्लारी तीर दिस। हाँ। दाई ददा हो, आप मन मन लगा के रामायण सुने बर बइठे हो। हाँ। सबसे निवेदन हे, चलो दोनों हाथ ऊपर करो, अब भगवान के नाम से ताली बजा के चलो प्रेम से जय बोलाओ। चलो। रा, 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 दाई हो, रा, कनी। हाथ ल ऊपर काबर कथा दादा? ये दे जी। कइसे? हमर दाई मन हा बुता करे बर खेत तनी जाथे। हाँ। तहाँ नानुक लइका हा ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। ना दाई हो, जाथे नहीं पाछू पाछू। अउ जइसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, "जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही।" पाही। त वो नानुक लइका काय कथे, "मैं पापा करा नी जांव।" अइसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोरे संग जाहूं कथे। वाह भाई। त जी, कइसे? नानुक लइका हा ये महतारीच मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? अउ ये महतारा मन ला काबर नी पदोय? काबर जी? इही तो बात हे जी। हमर दाई दीदी बहिनी मन काय जी? का जी? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, इकरे मन करा दया मया के भंडार। भंडार हे। ओकरे सेती नानुक लइका हा महतारी च जादा पदोथे। आखिरी में जब लइका नी माने ना, त महतारी कथे, "ले बेटा, घर में नी रहूं कथस, आ तोला पालहूं।" पालहूं। अब आ तोला पालहूं किहिस तो। तहाँ ले? वो नानुक लइका हा अपन दुनों हाथ ला टांग देथे। हाँ। टांग देथे नी। नानुक लइका। हाँ। त जइसे नानुक लइका महतारी ला पदोथे, अइसे। उसने हमन बिहना के करा काबर बइठे हन? पदोए मा। कोन ला? ये हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? तोर दाई का नाम हे? अच्छा। ये गोलर माही के मन ला बता। उटपुटांग आदमी ले मोला बताए कथे। अरे ते बता दे ना दादा। नहीं, त तेहा तोर दाई ल नी जानस गा? अउ काला बाट ले देखथस एती? गाड़ी ल उतरन नी पाए हस काका, पतरी अठइस ओमे ओइर डारे। बइठो कहाँ, मालेकर कहन नी पाइस गा, बइठो नी कहन पाइस। हुरद डारे। कैसा बैल है रे। अरे अपन दाई ल नी जाने। हव। बरोबर 10 नी बजे, चिपरा मन ला पोंछ। आँखी म चिपरा फेंक दिस। मरे के लइक होगे, अपन दाई ल नी जाने, नानमुन शरम के बात हे का? दुनिया किंदार डारेन हमेला, पूरा भारत घूमत हन कका। अउ काला भेड़ी सही ओरमा दे घेंच ला। अरे वो दाई ल कहत गा, कते दाई ला? जेकर पेट भीतरी खुसरे रहे, चमगेदरी सही उल्टा रहे। हव। बिचारी ह तोला 9 महीना पेट भीतरी राख के कुम्हार सही पकोइस। हव। धन तो भीतरी म आगी नी बारिस। नी ते सुकसी सही अइंठ जाते। मरत मरत बाँच के दुनिया म लानिस। आ जा माँ। अपन कांचा सुते लेकिन तोला सुक्खा म सुतइस। अपन जम्मो लाली लहू ला सादा बना के, अरे तोला दूध पियाइस। अरे वो दाई ल भुला गे, त ते दुनिया के कोन ला जानबे करम छाड़हा। दया करो माँ। इसने दया करही, दया करो ना, तुँहर दाई ल नी जानो क्या? चल बता दे जी। दाई ददा हो। हाँ। एकर दाई ये हरे। कोन जी? सूर्पनखा। हमर गोडरवाही के लइका सियान गांव भर जानत। गांव भर जानत हे। हमर दाई कोन हे? सीता मैया। अउ हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, वो भक्ति रूपी दाई सीता ल पदोय बर एकरे बइठे हन। हे दाई सीता, हमन तोर नान नान लइका अन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। पाले। अइसे दुनों हाथ ला टांगबो ना, त वो सीता मैया हमन ला टप ले पाही। हाँ। चलो, जय बाबा रामदेव, अउ अपन अपन दुनों हाथ ला टांग देव। ले जेकर जेकर कर हाथ होही ते मन बरोबर टांगो ददा हो। हव, भगवान दे होही तेकर बात हे, अब जेकर कर नइ हे ते कहाँ के टांगही काकी? हम काकरो सही नइ कहन भई। नहीं, जेकर कर होही ते मन हाथ ला टांग, एक ठन हे ते एके ठन टांगो, दू ठन हे ते दू ठन टांगो, नइ हे ते सवा ठन टांगो। तोर पाँव परत हँव मोसी, तहूँ हाथ ला टांग न वो। रोगही नइ तो, अउ चकचक ले नावा पहिर के आ जानी मानी मड़ई जात हों के सही। हाथ ला टांग न या। जानी मानी तोला बोझा थोरे बोहात हन हमन। ये दइसे नइ टांगे सकत बादा दा, एक कनी, हाँ, ये दइसे, या लइकोरी मन झन टांगो, लइका ढलंग जाही। ओ ठेलहा हे ते मन टांगही। मालेकर कका, माँ कसम गा जे अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही। हम नइ जानन कोन कोन उठाही तेला। अपन हाथ ला जे सबले पहिली ऊपर उठाही, भगवान कसम रवि कका, भगवान ह ओला सबले पहिली ऊपर उठाही। ये ददा, ये ददा, कतको झन वा खाल्हे कर दिन रे भइया। बास रे डर, मैं तोला चैली में उठाही नइ कहत हँव दई। भगवान ओकर तरक्की करही, ओला आगू दा उठाही कहत हँव। देख डर हे तेला देख गा। चलो फेर उठा। बोल लखन श्री रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा स्वामी तुलसीदास की जय। अपन अपन दई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। पावन गांव गोड़रवाही की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान के पावन कथा बाल कांड। वाह भैया। अउ रामायण में के ठन कांड हे? सात। सात। पाँच अउ दू सात। हाँ। तेमे के पहला कांड हे बाल कांड। वाह भैया। अउ रामायण के बाल कांड ह काय जी? का जी? हमर दई अउ हमर ददा के पाँव। पाँव। बाल कांड हा हमर दई अउ ददा के पाँव ए। पाँव ए। अउ जे आदमी अपन दई अउ ददा के पाँव ल पागे, पागे। वो ह संसार के सब चीज ल पागे, पागे, पागे। मानस के माध्यम से नानकुन में संकेत करत हों रवि कका, जेकर दई अउ ददा जियत हे, हाँ। जेकर दई अउ ददा जियत हे भाई रे, ओला दुनिया कोनो देवी के, ना कोनो देवता के दर्शन करे जाए के जरूरत नहीं हे। नहीं हे। जेकर दई ददा जियत हे, मन गांठ बांध लो आज ले, ओला ना कोनो देवी के, ना कोनो देवता के दर्शन करे जाए के जरूरत नहीं हे। का मंतर हे त एक ठन मंतर हे, बिहना ज्वार उठस ना, हाँ त दई पाँव पर ले। दई पाँव पर ले, दई ह कनो कहि दिस, "खुशी रह बेटा, खुशी रह मोर हीरा।" अइसे कनो दई ह कहि दिस। ईमानदारी बात रवि कका, अरे दुनिया कोनो देवी काकरो ये अथॉरिटी नहीं हे। हाँ। वो दई केहे ते बात ला काट दे। हाँ। सुत उठ के ददा के पाँव पर ले, सुत उठ के ददा के पाँव पर ले, ददा कनो कहि दिस, "खुशी रह बेटा, खुशी रह रे।" अइसे कनो कहि दिस, अरे दुनिया कोनो देवता ल कोन कहाय, अरे महादेव ताकत नहीं हे, वो ददा केहे ते बात ला काट दे। हाँ। तो संसार में सबले बड़े अगर देवी हे दई हे, सबले बड़े अगर देवता हे तो वो ददा हे। ददा। कोनो सियान मन भंजा के बात ला लिखिन। का जी? अरे वो दई ददा के पौरी में चारों धाम हे। हाँ। पथरा म जाके अगरबत्ती खोजथस रे चंडाल। जे गोठियाय नहीं, अउ दई ल कोठा म राखे हस। धिक्कार हे। हाँ। अरे वो दई बर ते निराश्रित लिखवाथस रे। हाँ। अब वो दई तोला कन्हो 3-4 महीना के रहे, अउ तोला कन्हो, तोला कन्हो भीतरी ल हेर के फेंक देतिस त ते काकर आश्रित में रहते? कइसे दई? दई कन्हो कुलत देतिस त। 3-4 महीना के रहे तब ले पता नहीं के सौ लात मारे हस पेट भीतरी में रही। हाँ। वो बिचारी कहाय, बजरा हड़बड़ हड़बड़ करथस रे। न ठाढ़ होके पानी पियत बने, न अम्मट सम्मट खात बने। वो कन्हो असकटा के कन्हो 5-6 महीना में उलद देतिस त। नी उलदे दई मन ह, नी उलदे।